प्रयाग क्वीन। त जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग क्वीन सबो झन ल जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। बिहनिया बिहनिया ले खुशबू दीदी मन आ रहिस हे घर, अउ हमन जावत हन कहीं घूमे ला। त एकर मैं रुद्राक्ष ला टाटा बाय बाय कही कहात हूँ, पोटारत हूँ, वहू जाहूँ कहिके एकदम पोटार ले रहिस मोला। त हमन जावत हन घूमे बर संगवारी हो, ओना कोना विथ खुशबू दीदी एंड ग्रुप। तो संगवारी हो, एकरा देखो मोर साथे खुशी, खुशबू दीदी अउ सब कोई लइका पार्टी मन ह एकरा पीछू म बैठे हन हमन कोई। तो चलो हमन जात हन संगवारी हो, आप मन ला भी घुमाहूँ, आज बहुत मजा कराहूँ, ठीक है। तो देखो एक कोती रास्ता ला पार करत हन हमन, कितना बिहने निकल के रहेन, सब कोई लेडीज मन ह खेत जावत रहिस हे संगवारी हो। अउ लइका मन ला कोन जनी मोर बैग अतका पसंद आथे, अउ सितारा में खेलत रथे, जेती जाथे तेती लइका मन ला मोर बैग पसंद आ जाथे। अउ हमन अतका बिहनिया ले निकल के रहेन संगवारी कि हमन बिहनिया के चाह तक घलो नहीं पिए रहेन, मतलब मैं नहीं पिए रहेन, दीदी मन चाय पिए रहिस हे, लेकिन नाश्ता नहीं करे रहिस हे। तो ए करा संगवारी हो, हमन ह नाश्ता करे बर रुके हन। तो चलो गरम गरम नाश्ता, इडली डोसा का का बने तेला खा लेथन संगवारी। कुरुद के हरे ह दुकान ह, तो चलो जल्दी जल्दी खा पी लेथन। तन छबड़ावत ले, मतलब फैला फैला के लइका सन बड़ा खा के एकरा हमन निकल गेन अपन मंजिल के ओर। तो संगवारी चलो आप मन ला मिलथन सीधा मंजिल में, कहाँ जाथन तिहाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग क्वीन सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। संगवारी मैं बैठे हूँ गाड़ी में, खुशबू दीदी मन साथ घूमे ला हूँ, कहाँ तेला बताहूँ आप मन ह, मिनी व्लॉग में बताए हूँ, जात हूँ ऐसे करके। ओती खुशबू दीदी मन दुकान में रुके हे चश्मा वश्मा ले बर, तो मैं बैठे अपन वीडियो एडिटिंग कर लेथों, आप मन ला बता देथों। त अपडेट देना जरूरी संगवारी। तो चलो चलथन, हमन आए हन धमतरी साइड, अउ कौन से एरिया में आए हन, धमतरी एरिया में आए हन, वो कहाँ जात हन तेला तो बाद में बताहूँ। चलो अपन वीडियो में बने रहो, ठीक है। त संगवारी हो, रास्ता में हमन रुकेन चश्मा के दुकान म, काबर के दीदी चश्मा दे बर भुला गे रहिस हे, तो एकरा महूँ चश्मा उश्मा लगा के देखत हों, बने दिखत हों ना? हे, हव, जानत हों, बने दिखत हों। तो चलो, हमन ह चश्मा उश्मा लेके पहुँच गेन ओना कोना के रास्ता में। अउ देखो, कितना मस्त घना जंगल वाला रास्ता है, एकदम कच्ची सड़क। भैया बताइस कि पक्की सड़क में मत जाओ, कच्ची सड़क में जाओ, तब आप मन ला मिलही ओना कोना गाँव ह। तो देखो, कोलकी कोलकी, मतलब जंगल जंगल, उही जंगल हरे संगवारी हो, रास्त्री वाला हव। तो चलो, इहाँ पार करके जाथन। देखो संगवारी हो, ई वो जंगल हरे, जेमे साई वाला रूमी ह कैद करके रखे हे अपन, हे बनाए बर। ये बनाए बर। नताशा, नताशा बना दे ओला। और अंगद आए अभी खोजे बर। ओकर मम्मी के प्लेन क्रैश सीरियल के, सीरियल के बतावत हे। हाँ, सीरियल के बता दो। यही जंगल है। यही जंगल। त संगवारी, सुनसान अउ घना जंगल ला पार करे के बाद, गांव के डबरा चिखला ला पार करे के बाद, हमन ला गांव के मनखे मन दिखिस, नान नान बाबू नोनी मन खेलत दिखिस हे, कच्ची कच्ची घर दिखिस हे, मस्त एकदम सुंदर गांव मिलिस हेबे। ओकर बाद हमन ला दिखिस हे, जिहां हमन आए रहेन, हमर ठउर ओना कोना के हवेली टाइप के जो मंदिर हे, मेरा पुराना होही समझत, लेकिन ये अभी अभी बने हे संगवारी हो, ज्यादा साल नहीं होए हेबे। तो चलो, आप मन ला दिखात हूँ उतर के गाड़ी से एकदम तीर ले, ठीक है। संगवारी हो, पहुंच गए हमन ओना कोना। खुशबू दीदी हे, तो जीजू, हाँ, जीजू आपके भारी स्मार्ट दिखत हे। देखो। ये खुशबू दीदी। हेलो गाइस, जय जोहार संगवारी हो। तो हमन आ रहेन ओना कोना और सोचे रहेन कि अब्बड़ भीड़ भाड़ होही करके, और देखथन आथन त एकदम सुक्खा, यहाँ काम धाम चलत हे, एती बर गोदी पानी। मंदिर आना चाहिए। चलो। तो अभी हमन दू चार ठन फोटो खिंचाबो। दू चार ठन फोटो खिंचाबो और 100-200 ठन रील बना लेबो। तान ओला ड्राफ्ट में रख देबो, तान एक डिलीट कर देबो। और एक महीना पुरोबो जी। हाँ जी। है ना जी? है ना जी? फिर हमन के फोटो खींचे चालू हो गए। दिखत हे 40 साल के। तो देखो संगवारी, एकरा दीदी अउ जीजू कतना प्यार से फोटो खिंचाथे। इसे मत समझहू, बिल्कुल भी प्यार नहीं है। जीजू अकेला अकेला खिंचात रहिसे, त दीदी ह ओला धर के जाके मोर सन खिंचाइसे कि क्या भाग मत जाए, कि कोल जबरदस्ती पकड़ के खिंचाथे एकरा संगवारी हो। अब आना मोर सन पीछे पीछे। 10 संगवारी में आप बने थे? अंधियार नहीं आता? नहीं। 10 संगवारी राम, अभी आप मन ला देखत हो ओना कोना के महल, जे हवे एकदम ही सुनसान, जिहाँ रखाए हवे भूत खजाना, सरकारी खजाना। वो कहाँ रे? ये जंग रोधक सिरमेंट, श्री जंग रोधक सिरमेंट। यही कहा थे, का असली खजाना रखाए, निकोल नहीं रखाए। चला, अउ ए हरे एक ठन खोली, जे हा पूजा खोली, मतलब पूजा कमरा अतका बड़े। अउ दिखात हूँ आप मन ला एती। एती संगसी के हे बे। संगसी, कोलकी हे संगवारी हो। ये दादा। ये दादा संगवारी हो। जल्दी आओ। ये भुइयां देख के लागत हे इसे, जानो मानो जब ले बने हे, तब ले का झाड़ू पोछा लगे हे। और एती संगवारी हो, गड्ढा हे, गड्ढा। गड्ढा पारक दे बहिनी ते। लागत हे, शिव मंदिर बनने वाला रहिस हे, है ना? इधर कोकरी ककरा। संगवारी हो, वो सब तो ठीक हे ती। मंदिर बने से पहली लवर मन अपन अपन नाम ला छाप के चल दे। दिल में माही के नाम लिखा हे, ओकर बॉयफ्रेंड का भी लिखाना बाकी हे। रमन, रमन, गीतांजलि, का का लिखा हे संगवारी हो? हे मन साइड, वाह, हम मन के आवाज झनकत हे ना। फिर से, फिर से, ये करा। संगवारी हो, आप मन ला ओना कोना में पहुंचते ही एक खतरनाक आवाज सुने ल मिलही, जेला आप मन ला सुनाथों आप। डर्राव मत, एक खुशी के आवाज हे, जे गूंजत हे, अतका भयानक हाव। अरे ऊपर में पक्षी मन उड़ात हे ना, पक्षी देख, हाँसबे तन उड़ाथे, ले हाँस खुशी। ओद ना। वही दे। हाँ। फोन गिर जाही वो। खुशी। दादा रे खतरनाक। चलो। अरे, ऊपर जाके रास्ता बनता है। ऊपर नहीं जाते हैं। जाते हैं। ए रे संगवारी हो, ये दादा, ये कोलकी। इधर कोलकी। एक आ पालकी हे संगवारी हो। शिव भगवान के पालकी हे, लेकिन एमे चलो संगवारी हो, तुम्हारा पिछवा पेंट करे हैं बस। दू चार ठन मूर्ति ला गिने चुने बर पेंट करे हे। इहाँ आते ही सबके फोटोशूट चालू हो गया। अब एकर मन के फोटोशूट मोला समझ नहीं, लाइन से खड़ा हो गए रहिस बूंदी बांटे टाइप संगवारी हो। ए करा मोला फिर फोन पकड़ा दिस संगवारी हो ग्रुप फोटो ले बर। मतलब संगवारी समझ में नहीं आए, हर बार मैं फोटो खिंचइया बन जाथों, का बताऊँ दुख। तो संगवारी हो, अभी एती मंदिर कोती घूम घाम के अभी आगे हमन ह एती बोटिंग करे बर। मोर पीछू मारे सब कोई मन ह। चलो बोटिंग करथन, बोटिंग के मजा लेथन। इसमें बोलते हैं छत्तीसगढ़ी मारा दो, डोंगा वाला, डोंगा वाला। तू ऐसे ऐसे मत करना, देखो संगवारी हो, ऐसी है ना, टक्कर नहीं होती। बोटिंग करत। अच्छा वाला गाना। नदिया म डोंगा खेवत रहि गेंव, खेवत रहि गेंव, ये ले। डूब गे, ये ले। तो संगवारी हो, ये देखो। ठीक है, ठीक, जाते जा रहा है, लेकिन ना। ये दे, वही ते भाभी मन जावत हे। फोन गिरे बस मत। हाँ, हाँ। ये देखो तो, ये देखो तो, कैमरा में पकड़ो तो। ए, गुड़िया, ले, ले, गुड़िया हाथ। नहीं कर, नहीं करना गुड़िया, फंस मत जाएगा। भैया मना करना, भैया मना करना, फंस मत जाएगा उसमें। कुछ नहीं होवे। ए, रमशीला, परमिला, काय करत हस? ए। संगवारी हो, दीदी मन वहाँ करे, अभी तक मन आए हैं, तो मैं एकर परेतिन असन अकेला फोटो खिंचात हवो। अकेला खड़े होकर का बताऊँ। चलो। संगवारी हो, घाम में किंजरई के बाद एक कन ठंडा होए बर थोड़ा सा स्प्राइट पियन, जूठा करत, फिर याद आइस कि अलग से पीना है, त अलग से पिए हूँ संगवारी हो। फिर हमन बैठ गेन खाए पिए बर, एकरा हमन ह जठाए हवन चद्दर ला, घर के चद्दर ला के, ओकर बाद अभी हमन पतरी वतरी धर के यहाँ से सब कोई बिछा के एक जगह खाना खाबो। तो चलो खा पी लेथन संगवारी हो। दोपहर के 2-2:30 बज गे रिहिस हे हमर खाए के बेरा म, तो एकरा पोरसत बांटत हन, चलो खाथन झटकुन, तहन आप मन ला अउ दूसरा जगह जाबो तेला दिखाबो, ठीक है। नहीं, चावल एक कन पूरी खाई है। और पूरी दे दो, पूरी दे दो। तुमन ना अपन जगह में पूरा मढ़ा ले हो, ना दो ना कुछ नहीं। चलो संगवारी, अभी खाथन, मोर एक ठन जान के ह गंवा गे संगवारी, देखो का कट्टी तो कोई ला देन जान नहीं बने, देख जाए बने। तो संगवारी हो, ये देख सकथो, पिकनिक चलत हे अभी। पूड़ी, जाने का का आगे पेड़ के। दे दे। एक ठो पूरी दे दे। सब्जी और एक ठो। तो चलो संगवारी हो, खा पी डरे। अब जात हन। अब जात हन। खा पी डरे संगवारी हो। ये दे पूरा झोला झांगा ल धर के जात हन। हाँ। अब कहाँ जाबो, ब्लॉग में बने रहू तो आप मतलब बता। एमा नींबू धरिस, जेन ला देख के अत्ते मुंह में पानी आ गे। नमक लगाए के बाद में कंट्रोल ही नहीं होइस संगवारी, इतना मस्त लगिस हे। एक देख रंग रंग के मुंह बना के मैं नींबू ला खाऊं, बहुत ही अच्छा लगथे नींबू ऐसे खाए में। अउ आप मन ला कौन कौन ला पसंद? फिर ना दोपहर में सब कोई सुत गे रिहिस, महूं सुत गे रहेंव, फिर अचानक से झटका में मोला नींद खुलिस हे कि अरे सोना नहीं है, वीडियो बनाना है। लइका मन सुत गे संगवारी हो, सब कोई गंगरेल के पहुंचत ले। तो एकर बाद हमन जाने वाला हन गंगरेल संगवारी हो। तो मैं आंखी कान ला रमंज के उठे हूँ, एकरा थोड़ा से बाल छितिर बितिर हो गए पूरा। तो चलो आप मन ला मिलथन सीधा अंगारमोती दाई के मंदिर में। वहाँ जाते ही सबसे सुंदर दृश्य ये दिखिस मन ला संगवारी हो, एक झन नाती अपन बबा कर बाजा लेवात रहिस, बबा के नाती के जोड़ी ना मोला बहुत पसंद है। फिर मैं दू चार ठन खिलौना ले से पूछू पूछू खेले लग गए। वहाँ बहुत सारा सुंदर सुंदर दुकान भी लगे हे। मस्त लगा है। कतक के भैया यहाँ? तो नारियल लेके फटाफट हमन पहुंच गए अंगारमोती मैया के मंदिर। संगवारी देखो, मोर साथ भी आप मन दर्शन करो। इहाँ मस्त ना एकदम घंटी के आवाज़ जो गूंजथे ना सबो मंदिर में, बहुत ही अच्छा लगथे। मतलब मंदिर के घंटी के आवाज़ मन ना पॉजिटिव एनर्जी देथे, पॉजिटिव वाइब्स आथे ओकर से। तो ये देखो, आप मन भी दर्शन कर लो माता के। संगवारी हो, मोर यहाँ एक झन सब्सक्राइबर है। हेलो, कामना। कामना, कामना नाम है। और एकदम कहूँ देख के आए हो। तो ये देखो, मिल गए हमन ला, हमर सब्सक्राइबर। अच्छा लगिस आप ले मिल के। श्रद्धालु मन के कितना सारा भीड़ चला है ना? तो अभी हमन इहाँ दर्शन करके जाबोन। तहन ले दे करा प्रसाद वरसाद ले हन, अउ लइका मन ला ठगे वाला चीज घलो लेन। का ए दे संगवारी ल कहींच काम नहीं आय, तभो ले मन लेके ठगा गे। ए देखो ना, लइका जान के ठग दिसे, मतलब एमन दोनों कोई एक एक कलर के धर के, त केहेंव जा बदल के आ एक ठन लगी। फिजिक्स तोर पापा ल पूछबे। दिखा तो। संगवारी हो, ये हरे जादू छड़ी, अभी एला गायब करत हो। श्रीं ह्रीं सर्वं छू, गायब हो जा रे, सही में गायब हो गए बंदा हा। अब कहाँ चल दी, खोजे लागी एती ओती। ओए सुन ना, भाई गायब हो गया, ये इसमें गायब हो जाते हैं लोग, तुम लोग को भी गायब करूँ? श्रीं ह्रीं सर्वलिंग भूत भविष्य वर्तमान छू। ये देख। अब मैं लइका मन ला ठगे त ड्राइवर ला ठगत रहिसे, एमन पूरा रास्ता बीच ड्राइवर ला परेशान कर दिस, लेकिन वहू कुछु कही नहीं पात रहिसे, का बताए। फिर हम खाएन उबला सिंघाड़ा संगवारी, उबला हुआ सिंघाड़ा बहुत ज़्यादा अच्छा लगथे मोला। फिर हमन ला देखिए बचपन के खऊ सोन पापड़ी संगवारी हो, इतना मस्त लगथे, 300 रुपये किलो संगवारी हो। एकर तराजू बाट मोला बहुत अच्छा लगथे। वो हमारे यहाँ जो आए ना बाबा, ओकर तराजू बाट इतना सुंदर रहा, स्टील के रहा, छोटे छोटे, बहुत अच्छा रहिसे। अउ बाबा है ना, लइका मन ऊपर चिड़चिड़ात रहिस, छियन नहीं देत रहिस, अतका महंगा रहिस ना, सोना सन त कहाँ छुअन दी। तो चलो अभी हमन ह अंगारमोती के दर्शन के बाद हमन आ गेन गंगरेल बांध के, अउ एकरा हे मिनी गोवा के बीच संगवारी। त इहाँ रहिस हे सबसे पहले करिया कलर के घोड़ा, जेकर करा हमन फोटो खिंचाए हन। तो संगवारी, अभी हमन जात हन बोटिंग में। बोटिंग के रेट ददा रे, 2000, 3000, 4000, हमन के 100 रुपया ल दे, त 100 रुपया हम जाथन, हम माई पिल्ला कोरी खैर का हन तेकर सेती। जेन दिन मोर शादी हो जाही, तेन दिन आहूँ वो महंगा वाला में, दूल्हा करा। तो संगवारी, देखो अभी हमन ह आ गए हन बोटिंग करे बर। अउ एमे सबसे ज्यादा भीड़ रहिसे, काबर कि 100 रुपया वाला रहिस, सस्ता वाला सब कोई हम चढ़ गए रहिस हवे। त हमन भी आ गए मस्त एकरा, अउ सब कोई सीट बेल्ट लगा के बैठ गए हेबे। अउ एकरा देखो मस्त पानी के व्यू, इतना मस्त ना फीलिंग आत रहिसे, मस्त ठंडा ठंडा लगत रहिसे। अउ सनसेट के नजारा में हमन मस्त एंजॉय करे हन बोटिंग ला। अउ ओकर बाद एकरा लइका मन झूला झूला, जैसे मिकी माउस वाला, जेला झूले के सपना अब सपना ही रह गया, हमन ला झूला नहीं दे। अउ ये लइका बने हे गा, मोला जब भी कुछ खवाथे ना, सबले पहले मोला खवाथे, बने प्यार करथे मोची ला अपन लइका मन ह। ओकर बाद एकरा हमन ह कुछु कुछु खाए पिए हन, फिर गुपचुप वगैरह खान संगवारी, काबर के एकदम भूख लाग गे रहिस ना, दोपहर के बाद कुछ खाए ही नहीं रहे। फिर हमन गे हन धमतरी माता विंध्यवासिनी के मंदिर। चलो आप मन ला उहाँ भी दर्शन करा दूँ। तो ले दर्शन कर लो। आज के दिन तो कुछ ऐसे ही रहिसे, थोड़ा मस्ती, थोड़ा मजाक, थोड़ा से घुमाई फिराई, खवाई पियाई, माता के दर्शन करे, सब चीज़ होइस। तो आज तो बहुत ही अच्छा लगिस संगवारी। आप मन ला वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहा। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद, टाटा।